मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सत ग्रंथन गावा। बड़ा अच्छा कमाई कैला के बाद, पूर्व जन्म के तपस्या के बाद ई मानव शरीर मिलेला। ना तो इस संसार में, इस सृष्टि में 84 लाख जोनी बा। आज 84 लाख जोनी में मानव के तन जौन बा उत्तम मानल गइल बा। इतना शरीर सुंदर पौला के बाद कुछ मिनट, कुछ पल भी गुरु के याद ना आवे, गुरु के गुणगान ना करी, गुरु के सेवा ना करी, गुरु के चर्चा ना करी, गुरु पर आस्था मत रखी, तई मानो तन सब बेकार बा। काहे की कबीरदास जी लिखले बानी कि गुरु गोविंद दो खड़े का को लागू पाए। गुरु और गोविंद के एक जगह खड़ा कर दी तो विचित्र समस्या आ जाई कि पहले गुरु के गोड़ लागी या कि पहले भगवान के। बाकी समस्या नहीं खे। जे भगवान के दर्शन करावल, ओ गोविंद के जे दर्शन करावल करावेला के बाद तो गुरु के ही पूज्य मानल गइल बा वो जगह पर। ऐसे हर एक मनुष्य के ई कर्तव्य बनता कि उतना हम कर्म अच्छा कैनी तब हम एह मानव शरीर के पौनी, अब फिर उतना अच्छा कर्म करी कि फिर आदमी में आई। इतना कर्म तो जरूर सबके करे के चाहिए कि कम से कम मनुष्य जोनी में आ जाए। नहीं तब 184 के रास्ता में भटकनी तो एगो में जाके लौटे के नहीं खे। 184 के फेरा में परब तो एगो से ना, फिर 184 जोनी में जाए परी बारी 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 तो करोड़ों बरस लाग जाए रहुआ फिर एह मानव रूप के पावे खातिर। ऐसे गुरु के चरनिया में, गुरु के चरनिया में नेह ना लगई बा। गुरु के चरनिया में नेह ना लगई बा। तयादनी के तान पाके हेरु नहीं रहीबा। गुरु के चरनिया में नेह ना लगई बा। तयादनी के तान पाके हेरु नहीं रहीबा। गुरु के चरनिया
सोचत रही जईबा दयादनी के तान पाके रही जईबा चरनिया। अवस्था 3 गो होला, सुबह दोपहरिया शाम। सुबह वालापन है, दोपहरिया जवानी है, आ बुढ़ापा शाम। वकील साहब आइल बानी, बहुत बढ़िया उद्घोषक के काम करेला यहाँ का। वकील साहब के हम प्रणाम करतनी। बैजनाथ सिंह अधिवक्ता सासाराम। लख 84 में जे चल जाई, कबो सांप बनी, कबो बिछी बनी, कबो हाड़क बनी, कबो बिरनी बनी, कबो कुछ बनी, कबो कुछ बनी। सोचले न होइबा अतना हरासी, काम क्रोधवा में, काम क्रोधवा में लपिटा के रही जईबा दयादनी के तान पाके फेर नहीं जईबा। गुरु के चरनिया में नहला लगईबा दयादनी के तान पाके
कहा गुरु चरण तबे मिली भक्ति। भगवान राम जैसे जंगल में भगवान राम चाहे सुतल रहस बैठल रहस, बाकी लक्ष्मण जी एकदम तैनात रहस। भैया का कह दिए सुतल बाड़े तो लक्ष्मण जी बैठल बाड़े रात का कहा जाने भैया कब जाग गए हैं, तुरगा जागे के पहले ही इंतजार हम भक्ति की है। आज जब कहिए दिया ये फलन हई कर भक्ति ना हो गह गुरु चरण, मतलब यह ना है जब गुरु के चरण पकड़ रखा ना, गुरु के चरण पकड़ कोयला तक कोई जाके जितना सेवा बा जितना टहल बा सब रोवा करे के पड़ी। के आई के गोइल कहाँ झारे के बा, कहाँ बहारे के बा, कहाँ लिपे के बा, इसे होकाई बिना कहले आ घरे बानी एको दरकार नहीं खे। आस्था से दिल से गुरु जी के याद रखब, वो सेवा से बढ़ के हो, बाकी याद रहे के चाहिए। कह गुरु चरण तबे मिली भक्ति, गुरु चरण तबे मिली भक्ति, ध्यान लगते जय सतगुरु। दुनियादारी के खाली दुनियादारी के भरत गीत गई बा, संगीत ऐसा चीज है, संगीत ऐसा चीज बजे दुनिया में जितना भी जीव बाड़े आदमी ते आदमी है, जितना जीव बाड़े सबका नीक लगे संगीत। शब्द शब्द ब्रह्म, शब्द ब्रह्म प्रभु के किहे चढ़े के, गुरु किहे चढ़े के, ई शब्द एगो सीढ़ी है। बिना सीढ़ी के आदमी गुरु के पास पहुंच नहीं के सकत, प्रभु की जान के सकत, शब्द के द्वारा ही आदमी जाला। शब्द का मंत्र है, यदि शब्द मंत्र ना हो तो सांप काट देला मंत्र के द्वारा, कैसे उतर जाला सांप के बिख। शब्द मंत्र ना हो पीछे काट दी झरा जाए, ठीक हो जाए, भूत पूरे उतर जाई। शब्द में इतना ताकत होला। तो संगीत के मतलब ही होला कि समाज में जितना भी फैलल कुरीति बाड़ी सब, वो कुरीतियन पर चोट करी कि जौन समाज में फैलल कुरीति बाड़ी सब बंद हो जाए। आज रोज सब सुनता नहीं, हमनी के साल भर में जब होली आवत रहा तो तनी मनी हमनी को चटक पटका ले लिया, काहे कि होली तनी चटनी बनी चटनी गाले, बाकी अब तो सालों भर चटनिए लोग, सालों भर चटनी भर पेट ना खाई जाला, चटनी चाटल जाला, भकोसल जाला। खाली दुनियादारी के भरत गीत गई बा, दया के ता